नमस्कार, प्रणाम भोजपुरिया भैया लोग। और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया आप सबके बीच में लेके भोजपुरी लव सॉन्ग एक नंबर के मीटर लिखले बानी भैया। बस एकर नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर देता नहीं तो गाना एकदम बच जाई भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट करे से पहले भैया एगो बात बतावल चाहब। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नइखे मिलत, सही तुकबंदी नइखे मिलत या आपके मन पसंद के मीटर नइखे मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बनी तो सबसे पहले चैनल के सब्सक्राइब कर लें, बेल आइकन प्रेस कर लें। हर रोज़ रउआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आ रउआ कोनो प्रकार के मीटर लिखवा होगा, चाहे ट्रैक पर, चाहे नया सॉन्ग, चाहे भोजपुरी में, चाहे हिंदी में, बिल्कुल रउआ संपर्क कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के गाना मिल जाई व्हाट्सएप के जरिए। आ नंबर हम अपन बाटे डिस्क्रिप्शन में डाल देले बानी। आज के मैटर देखिए कैसे बाटे। एगो लड़का एगो लड़की के प्रपोज करता, का कहता, अरे हम के बनल रखवा रे ये खजाना के, ये करे जा। अरे हम के बनल रखवा रे ये खजाना के, काहे तड़पावेलू ये जान हो दीवाना के, काहे तड़पावेलू ये जान हो दीवाना के। आ हम बानी सॉन्ग है तोहरा डर कौन जमाना के, कि हम बानी सॉन्ग है तोहरा डर कौन जमाना के, काहे तड़पावेलू ये जान हो दीवाना के, काहे तड़पावेलू ये जान हो दीवाना के। अरे हम के बनाल रखवा रे ये खजाना के, काहे तड़पावेलू ये जान हो दीवाना के, काहे तड़पावेलू ये सोना हो दीवाना के। तो भैया ये मुखड़ा लेके उपस्थित रहनी हो। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। कोनो प्रकार के मैटर लिखवाओ बा, चाहे नया म्यूजिक बनवाओ बा, बेहिचक रुआ कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं भैया। मिला तानी फिर से अगला वीडियो में। अगर वीडियो पसंद आए तो लाइक करब, कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार होकम भैया तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।